चौधरी साहब, हमने के बताणी सै, बस दोनों बालकां के माड़े जोग मिलने चाहिए। देख चौधरी, या बात तो ठीक सै, हाँ। पर पहली बात या सै कि मेरी छोरी सै बिना माँ की। फेर चौधरी, के हो गया? मैं रही, मैं के उसने माँ की कमी महसूस होण दूं सूं? देख चौधरी, मेरी बेटी ने खेत का, क्यार का, गोबर का, कूड़े का कोई काम नहीं करे आज ताई। खेत का करण आली मैं रही, मैं दो घरां का काम कर दूं। बता, मैं के उसका बेसर सूं? मैं तो उसने घर का भी ना करण दूं, बस नहावेगी, धोवेगी, अपना मौज करेगी। देख चौधरी, एक बात और सै, काल नै कदे मलाऊं लाणा दे, मैं सूं गरीब आदमी, मेरे तो ना फ्रिज सै, ना कूलर सै, ना टीवी सै, और ना और मोटरसाइकिल फलानी चीज सै। देखे, मैं सूं गरीब आदमी, मैं तो एक सूट पहरा के अपनी छोरी ने भेज सकूं। जै या बात तन्नै मंजूर हो, तो बात बढ़ा ले, आगे ना टाल सै। अच्छी बावली बात करे सै, बता, जिसने अपनी बेटी दे दी, उसने सब कुछ दे दिया, और फेर म्हारे क्यां का तोड़ा सै? सारी चीजां की मौज सै घर में, लेण देण के भूखे ना सां हम तै, हमने तो आदमी भले चाहिए। और जब तू देगा तो देख, अपनी शोभा ने देगा, म्हारी मांग कुछ नहीं सै चौधरी। ठीक सै चौधरी, देख, मन्नै अपनी बेटी बहुत लाड प्यार तै पाली सै, मेरी बेटी बहुत भोली सै, मन्नै कदे दुख नहीं दिया। और देख, एक बात सै, तू मेरी बेटी का अपनी माँ याद मत आण दिए, जै या बात होगी ना तो मन्नै बहुत दुख होगा, बता दी सै ले। चौधरी साहब, दुख देण की बात करे सै, मैं तै कदे सुत्ती नै भी ना ठाऊं उसनै। तू दुख देण की कित करे सै? अर देखे, दुख दूंगी ना, तो या ले नरक में जा। मेरे के लार हांडे सै, ले दे के नरिया बालक एक आवेगी मेरे तो घर में। मैं तो देखे कति हाथां पर रखूंगी अपनी बेटी ने। देखे, बात न्यू सै, आवे जब बात न्यारी होया करे, जावे जब बात न्यारी होया करे। इब तो चा चा में तो सारी हाँ भर लेगी, काल ने फेर के मैं दुख हो गया ना मेरी छोरी ने, तो मैं इस बात ने बर्दाश्त नहीं कर सकूंगा। देखे चौधरी, मैं और सासुआं की ढाल सासू ना बनूं, मैं तो अपनी बेटी करके रखूंगी। मेरे के बेटी सै, बहू तर बेटी तो मेरे तै एक वा आवेगी। और देखे, मैं एक बात चाहूं सूं। के? अक तू ना करके मत जाइए। चौधरी, मैं ना नहीं करूं, हाँ। पर कई बार सासू न्यू भूल जा सै कि मैं भी कदे बहू थी घर में। बहू आया पाछे अपने दूसरे वो निभाण लाग जा है, तो या बात मैं भी नहीं चाहता। कदे काल ने घर में कलेश हो, तू मन्ने उलाहना दे, फिर बात बिगड़ जाएगी। देखे, या तो जब हुआ करे, जब मैं मेरी सासू ने कति हाथां पर रखी थी, कद्दे दुख नहीं दिया, और मैं तो वाहे बात रखूंगी, अक मैं अपनी बहू ने भी न्यू ही रखूं। ठीक सै, जब अपनी बेटी समझ कर रखेगी तो म्हारी छोरी भी तेरी खूब सेवा करेगी, इस बात की चिंता ना करिए। बिना माँ की बेटी सै, मैं तो उसने वो भी न्यू पाछे की भी न्यू याद ना आवण दूं, उसका माँ ना थी, कति इसी रखूंगी। चौधरी साहब, बेफिक्र रहिए म्हारी ओर तै। चौधरी साहब, हाँ, तू भी बता दे, तेरी के बात रह रही हो, कदे काल ने फिर तू भी उलाहना दे के मैं तो इतने ल्याऊंगा बराती, इतने चढ़ा के ल्याऊंगा घुड़सवार, मेरा देख ब्योंत नहीं सै। चौधरी साहब, हाँ। जुकर भी तू कहेगा न्यू करांगे, और सिर्फ पांच आदमी आवांगे, हाँ। और तेरी छोरी ने माला घाल के कति अपने हाथां पे ल्यावांगे कति। ठीक सै चौधरी साहब, फिर मेरी तरफ ते रिश्ता पक्का है। मैं भी जाके सवा महीने के भीतर का ब्याह भेज दूंगा, चिट्ठी भिजवा दूंगा, तम अपनी तैयारी कर लो, मेरी तरफ ते बात थारी पक्की। चौधरी साहब, हाँ। सवा महीने का भी के सै, फिर तारा डूबे सोवे बता दिया करें ये बामण। हाँ। न्यू कर, अब तू म्हारे तो 15 दिन का ब्याह सगाई भेज दे। ले, मन्ने के जब वो करना है, मैं तो जाते ही यो काम इब करवा दूंगा। मैं भी दे, मेरे भी हांड हांड के कति लीतर टूट लिए, बहुत दिन हो गए मन्ने भी छोरे देखते, मेरा भी मुश्किल तै सूत बैठा है आज। बस तो चौधरी साहब, न्यू सूत मारा बैठा, मैं भी बड़े बड़े दूध प्याना पड़्या है। अच्छा। हाँ। तो मेरे ताई चाह भी ना प्याई तमने, तम दूध की बात करो। ना चौधरी साहब, पर मेरा, ना, ना, चौधरी, मेरा कोने बनता, जब बात पक्की हो ली तो छोरी आला कोने ना, इब्बे क्या हाथ रुपया दिया चौधरी साहब, चाह तो पी के जानी पड़ेगी। जबानां तै बात पक्की होया करे, कोई रुपया की बात थोड़ी होया करे। जबान म्हारी तो आपकी हुई सै, और जबानां पे चलांगे हम। चलो तो अच्छा चौधरी साहब, राम राम। अच्छा, राम राम। जय राम। बेटी, अपने बाप की इज्जत राखिए। अच्छा बाबू। मन्ने जो एक बाप का फर्ज हो है, वो पूरा कर दिया। तेरे खातर अच्छा घर, अच्छा दर और अच्छा बर मन्ने टोह दिया है। और मेरी हर बाप की यह इच्छा हो है कि वो अपनी औलाद ने खुश देखना चाहे। ठीक सै बाबू। देखिए, मेरी इज्जत का ध्यान राखिए और इस अपने पूरे परिवार की मान मर्यादा का ध्यान राखिए, अपने सास ससुर की इज्जत करिए। ठीक सै बाबू। बुराई मत लेके आइए, उलाहना लेके इस घर पे उल्टी मत आइए, ना तो मेरी नाक कट जाएगी कभी। अच्छा बाबू, मैं इसा कोई भी काम नहीं करूंगी जो के आपने गलती एहसास होवे और आपने नीचा देखना पड़े मेरी तरफ तै। मैं कोई भी इसी गलती नहीं करूंगी और ना इसा कदम टेकूंगी जो आप न्यू कहो कि मेरी बेटी तो बहुत नालायक लिकड़ी। मन्ने चाहे दुख और चाहे सुख हो, बापू, मैं तेरे सारे कान कह दे पुगाऊंगी। जुकर भी तू कहेगा, मैं न्यूए रहूंगी बापू। देख बेटी, आज के दिन उस घर में क्याहें की कमी नहीं सै। मन्नै वो घर स्वर्ग के समान देख दिया है। एक बाप का जो फर्ज हो सै, बढ़िया घर, बढ़िया बर और बढ़िया दर देखण का, वो मन्नै पूरा कर दिया। और बेटी, मन्नै आज ताईं तेरी माँ तेरै याद नहीं आण दी है, मन्नै अपनी छाती कै ला कै पाली सै मेरी बेटी। ठीक सै बापू, आज मेरी माँ होती तो वा भी न्यू देख लेती कि मेरी किसी जगह सगाई होई है, कितने बढ़िया मन्नै ससुराल आले मिले बापू। बेटी, पुराणी बातां नै छोड़ दे। अर देख, न्यू मत करे, या बात करेगी ना तो बेटी मेरे दिल पर के गुजरेगी, तू या सोच। मन्नै जो ना सब क्याहें का त्याग करके आज मन्नै तू इस लायक कर दी और मन्नै अपने दुख सह के अपनी बात जो ना नीचे करके तेरे को हमेशा ऊपर रख्या है। और तू बेटी देखे सुथरी ढाल रहिए। और ये मेरी तेरे ते एक ही प्रार्थना सै। हाँ कि बापू। बुराई मत लिए। मेरी जै असली बेटी होगी तो बुराई लेके नहीं आओगी। और ये तू राजी खुशी अपने ससुराल चली जा और देख रोवे मत। ठीक सै बापू, मैं तन्नै बुराई में नहीं आण दूंगी अर इसा काम एक भी नहीं करूंगी अक मेरे बापू नै बुराई मिल जा। मैं तो बहुत दुखां तै पाली हूँ बापू तन्नै, अर मैं तो बहुत सुखी रहूंगी। देख बेटी, बस ये मेरी एक या ए बात सै, रो मत मेरी लाडली। और देखे मेरी इस पगड़ी की इज्जत राखिए। बापू कोन्या छोड़ा जाता घर, क्यूकर रहेगा मेरे पीछे तै तू? तन्नै कौण रोटी खुआवेगा पो कै, उड़ै मरे जागा भूखा खेत में। ए मेरी बेटी, चाली जा आंसू बहावे ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावे ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावे ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावे ना। माँ के बिना हो बेटी अधूरी, माँ के बिना हो बेटी अधूरी, बाप करे तेरी कमी या पूरी। हे मेरी माया, माँ की याद दवावे ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावे ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावे ना। या है जगत नै रीत बणाई, या है जगत नै रीत बणाई, बेटी हो सै चीज पराई। जै बस चालै बेटी नै कोए खंदावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना। सास ससुर की सेवा है करिए, सास ससुर ले जा बावली बेबे, ज्यादा वार लगावे ना, हे मेरी लाडो, बाप अपने नै रवावे ना, हे मेरी बेटी, चाली जा सूं भावे ना। म्हारी या इज्जत तेरे हाथ में, म्हारी या इज्जत तेरे हाथ में, लिए ना उल्हाणा किसे भी बात में। कै संग परिया सोया दर्द जगावे ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावे ना, हे मेरी बेटी, चाली जा सूं भावे ना, हे मेरी लाडो।